शख्स सां वेठा आहियूं जुल्फ़कार जेतू साहब सां जेको लाड़काणे समाजी सेक्टर मुख़्तलिफ़ जूं ख़िदमतूं आहिनि। असीं जेको टास्क हींअर हलाए रहिया आहियूं मनशा ते उन जे बारे में ॻाल्हाईंदासीं। जुल्फ़कार साहब तव्हांखे वेलकम था कयूं। मां या लाड़काणो मुंहिंजो आवाज़ बणिजो। बिस्मिल्लाह। इंशाअल्लाह असां आवाज़ बणजंदासीं। हिन महिल असांजो टास्क थो हले मनशा ते। लाड़काणे जो हर चौक जेकॾहिं तव्हां ॾिसंदो उन चौक ते 5 हीरोनी वेठा आहिनि। उते ई हीरोइन था वापराइनि। उतां ई नंढा ॿार गुज़र कनि था, न्याणियूं गुज़र कनि थियूं, जेके नौजवान पढ़ियल लिखियल ऐं जेके टेंशन में वरितल असांखे नौकिरी नथी मिले, असां परेशान आहियूं महांगाई खां, उहे बि गुज़र सफ़र कनि था। उन्हनि जे ज़हननि ते इहो कहिड़ो असरु पवंदो उन्हनि तव्हांजो चौरा कया मुंहिंजी सिंध चैनल जो जिन हमेशह लाड़काणे जे भलाईअ लाइ पाण पतोड़े पियो। शाह साहब अवां जो क्वेश्चन आहे त हर चौराहे ते नंढा ॿार, औरतूं या आम माण्हू इहे सभु जेके सो क्रॉस कनि था ऐं उन्हनि ते छा असरु पवंदो। हिकु त तव्हांजे चैनल जो टाइम थोरो हूंदो आहे, बसि मां एतिरो चवंदुमि हर चौराहे ते न, हर घर में मवाली थी चुको आहे। कीअं थियो आहे? मां सम्झां थो त मूंखां बहितर वक़्त जी इंतज़ामिया, वक़्त जा हुकमरान बहितर ॼाणनि था त इहा चीज़ किथां अचे थी, किथे वॾी थिए थी, किथे नंढी थिए थी, किथे पुखी वञे थी। इहा सभु चीज़ ताज़ो मूं सिंध असेंबलीअ जो हिकिड़ो इजलास ॾेखारियो। साईं को महिरबानी दोस्त असांजो वॾो MP साहब आहे, उन माना क्लियर वाज़िह कयो त हाणे इहो यकीन ॼाणो ॿाहिरो त ठहे पर हाणे ख़ुदि सिंध में अंदरि बि इहा चीज़ अची चुकी आहे ऐं इहा चीज़ ठहे पई। किथे ठहे पई इहा वधीक उहे ॿुधाए सघनि था, पर एतिरो ज़रूरु चवंदुमि त जेको माण्हू पंहिंजे बचनि लाइ नथो पोखे उहो इहो कमु करे थो। छो जो इहे लाड़काणे जा जेके बि इहे हीरोइन आहिनि न, इहे हीरोइन आहिनि, इहे बि असांजूं औलादूं आहिनि, असां कंहिंजे भाइर आहिनि। इन्हनि खे इहो बणाइण वारो केरु आहे? चवंदुमि वॾे में वॾी वक़्त जी जेकी हुकूमत रहियूं शुरू खां वठी जिन हिनखे प्रोमोट कयो आहे उहे सभु ज़िम्मेवार आहिनि। ऐं तव्हांजो प्यार न कंदुसि पर एतिरो चवंदुमि त कुझु लाड़काणे जी जेकी इंतज़ामिया आहे ऐं जेके मज़बूत हथ आहिनि उन्हनि खे गुज़ारिश आहे त पंहिंजे बचनि खे ऐं असांजे बचनि खे बचाइनि। ईअं न थिए त कॾहिं कंहिं कोसी वाह का बददुआ के पीउ माउ जी दिलि मां निकिरे। यकीन कयो असांजा बच्चा चङाई जी तरफ़ घटि बुराई जी तरफ़ वधी रहिया आहिनि, जंहिंमें मंशात सभ खां वॾे में वॾो, सभ खां वॾे में वॾो। ऐं तव्हांखे ख़बर आहे हिते हिंदू धर्म रहे थो जंहिंजे नाले ते शराब जा गुता खुलियल आहिनि। ऐं अपील थो कयां समाजी सेक्टर जे सभिनी माण्हुनि खे, मूं मिलियो आहियां काफ़ी दीवाननि सां, उहे चवनि था साईं असांजा ख़ुदि बचा आहिनि तबाह बर्बाद थी रहिया आहिनि, ख़ुदा इन चीज़ खे ख़तमु कयो वञे। मां चवंदुमि जेकॾहिं हिते जूं मज़हबी, सियासी, समाजी या सीनियर सिटीज़न्स हिकु भेरो हिंदू धर्म जे उन्हनि माण्हुनि ॾे वञनि ऐं उन्हनि खां इहो लिखाए वठनि त बाबा असांजे नालनि ते जेकॾहिं इहो लाइसेंस या मंशात नथी थी वञे असांजो वापरण लाइ, असां लिखी था ॾियूं त असांखे इहा चीज़ लाड़काणे में न खपे। ऐं यकीन थो चवां त उहा पिटीशन करे हाई कोर्ट में वञो, हाई कोर्ट तव्हांखे उन ॾींहं ते स्टे ऑर्डर ॾींदी, ऑल जेके बि मंशात आहे तव्हांजी 80% त ख़तमु थी वेंदी, बाक़ी 20% चोरी छपी हले त ॿी ॻाल्हि आहे। बसि एतिरो चवंदो आहियां पंहिंजी औलादुनि जो क़दुरु कयो ऐं उन पीउ माउ खे बि चवंदो आहे पंहिंजी औलादुनि ते नज़र रखनि। वक़्तु जेको अचे आइस जो मूंखे ख़बर पई आहे त काफ़ी अहिड़ा होटल्स आहिनि जिते राति जे टाइम में आइस ओपन हले थी। शिकायत कंहिंसां न आहे, शिकायत इहा आहे त असांजे बचनि ते रहम कयो वञे, असांजे बचनि जो ख़्यालु कयो वञे। ही उन्हनि जा बि बचा आहिनि, यकीन ॼाणो मां ॾिसंदो आहियां अहिड़ा ख़ूबसूरत नौजवान वीचारा हीरोइन आइस वेठा पीअंदा आहिनि, सचमुच जो अखियुनि में पाणी वेही वेंदो आहे। बसि लाड़काणे जी पार ते हुजो, चओ मां आहियां लाड़काणो, मुंहिंजो आवाज़। लाड़काणे जी समाजी शख़्सियत जुल्फ़कार जेतू साहब जिन जा तव्हां कमशहूरा त वाकई लाड़काणे जे हर चौक ते हीरोइन वेठो आहे ऐं जेके मनीषात हलाइनि था ऐं जेके मनीषात खपाइनि था उन्हनि खे
इहो बि ध्यान में रखणु घुरिजे त उन्हनि जा पंहिंजा बि बचा आहिनि ऐं हीअ जेके रोडनि ते वेही नशो वापराइनि था नौजवान ख़ासि करे उहे असांजा बचा आहिनि ऐं वक़्त जे हुकुमरान खे इहो बि सोचणु घुरिजे त इहे जेके वोट कनि था ऐं जेके असांजा वोटर आहिनि इन्हनि जा बचा असांजा बचा आहिनि इनशाला मलेशिया ते असांजो आवाज़ हले पियो ऐं पूरो हफ़्तो अवां वटि कान खे समाजी सेक्टर ते कंहिं न कंहिं दोस्त जो आवाज़ पहुचाईंदासीं ऐं अव्हां खे लाड़काणे जे चौक ते वेठल हीरोइन बि ज़रूरु ॾेखारींदासीं ऐं जेके चर्च वापराइनि था जेके हीरोइन वापराइनि था जेके नशो कनि था उहे बि ॾेखारींदासीं इनशाला नेक्स्ट प्रोग्राम में नेक्स्ट समाजी वर्कर सां गॾु हज़रत दिलबर शाह जी तेसीं ताईं मूंखे ॾियो इजाज़त मां आहियां लाड़काणो मुंहिंजो आवाज़ कंदो